बीए में फार्म भरनी एक टोकरी, तब जाके मिलल कहीं हमके नौकरी। लाग गईल घूस तब मिलल प्रमोशन, गांव भर में नाम हमर हो गईल रोशन। बस तोहरा लेखा सुंदर एगो नारी चाही, एगो नारी चाही। हमरा पापा जी के दुल्हा सरकारी चाही, हमरा पापा जी के दुल्हा सरकारी चाही। फिर तो 20 लाख रुपया एगो गाड़ी चाही, फिर तो 20 लाख रुपया एगो गाड़ी चाही।